अच्छा सचिव। हाँ? ये राहत कार्य ले काम पूरा हो गे? हाँ, हाँ, पूरा हो गे। हो गे ना? हाँ, हाँ। त मोर परसादी कहाँ हे? ओला तो पटवारी मिलके हमन खा देन। खा गेव? हाँ। ए सचिव, ए? देख, बता देत हंव, मोर से दुश्मनी तोर बहुत महंगा पड़ही, बता देत हंव ना। सारी नाप जोख ला मैं करे हंव, सिद्धो तैं खाबे। देख, मैं जनप्रतिनिधि होत हंव, समझे? जनप्रतिनिधि, मोर पहुंच पूरा नेता तक हे, समझे? ए, नेता के धमकी मत दे, घोटाला कांड में फंसा दूहूं तोला। अरे तुम तीनों लड़ो चाहे बांचो चाहे मरो, मोला मोर हिस्सा मिलना चाहिए। महूं गांव के पंच होत हंव। ए! सांय सांय मत करो, बता देत हंव। जो सांय सांय करथे ना, ओकर टेटुआ ला मुस्केट के जीभ ला निकाल देथे। महूं गांव के कोटवार हंव, कोटवार। मोर पहुंच कहां तक हे, तुमन नहीं जानो। पुलिस के घर में, पुलिस थाना में मोर आना जाना लगे रहिथे, समझे? एक घाव रिपोर्ट लिखाहूं ना, सबके सब अंदर हो जाहू। मोर पान सुपारी नहीं दियो ना, तो रिपोर्ट लिखा के रहूं। मोर नीचे में काम करने वाला अउ मोहिल धमकी देथस? ए, धमकी नहीं देत हंव, धमकी, चेतावनी हे, चेतावनी। अच्छा, त सबे खेल यहीं ले होथे। हट! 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 वाह! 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 चिप्पो! चिप्पो! मैं! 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 दू कौड़ी कोतवाल, ते मोला गाली देथस रे? पंच बन के कहिके जादा ताव दिखाथस का? कढ़ाई मांज के, तेरी तो। तेरी तो। हाँ? अरे रुको, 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 रुको। अइसे तुंहर अतिक औकात कि तुमन मोर पीठ पीछू गाली बकथव? हमन तोला कब गारी देहन जी? तो सानिया कइसे कहत रहिसे? सानिया? हाँ, हाँ। मतलब सानिया हम सब ला लड़वात हे। अच्छा, त मोर ख्याल से वो सानिया हा, त वो सचिव अउ पटवारी ला घलोक लड़वावत होही। आखिर ये सानिया है कौन? खड़े खड़े का देखत हो? चल, पता लगाबो। का चाहती है वो? चल, चल। ए, ए, बकवास झन कर। बकवास बंद कर। बकवास झन कर, तभी तो बकवास बंद कर, काट के बिछा दूंगा। ए, बकवास झन कर, तो काट के बिछा दूंगा। ए, छोड़, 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 छोड़ो। अरे छोड़ो, झगड़ा झन करो। अरे छोड़ा, का हो गे तुमन? लड़त काबर हो? ये सब सानिया कारण हरे। सानिया? हाँ, हाँ। सानिया, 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 आखिर ये सानिया के तो। वाह, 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 वाह। सरपंच जी, पंच जी, हैं? गांव भर के मन तुमन ला मुखिया बना दिस। गांव के पैसा ला ढकाल लेव। ये कोटवार ला देख, सचिव ला देख, पटवारी ला देख, एक दरखास्त दूहूं ना, त तुमन ह घर घर बइठे रहू नौकरी ले। कोन कहिथे ये पूरा गांव के पैसा ला हमन पंच अउ सरपंच मिलके खाथन? मैं कहिथंव, मैं, सानिया। तेहा हमर गांव में झगड़ा लड़ा के दू गुट करथस। मैं दू फुट करात नइ हंव, दू फुट हे तेला सब ला बनाए बर आए हंव। ते कौन हस अउ कहाँ ले आए हस? हमर बीच में तोर बोले के कोनो हक नहीं है। हाँ, हाँ जी, तोर कोई हक नहीं है। कोई हक नहीं है। जानना चाहत हो मैं कौन हूँ? हाँ, जानना चाहत हूँ। नहीं सानिया, गांव भर के सामने अपन इज्जत ला मत उतार सानिया, मत उतार सानिया, मत उतार। अपन इज्जत ला गांव भर के सामने मत उतार सानिया, मत उतार। अरे, ये तो मोर भांचा राजू हे। वाह भांचा वाह। माफ कर राजू। रासलीला रचाय। माफ कर दे राजू। मोला माफ कर दे। चिपो, चिपो। म्याऊ, मोला माफ कर दे। म्याऊ, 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 म्याऊ। महू ला। वाह, वाह, वाह। मामा। वाह भांचा वाह, वाह भांचा वाह। धनिया। रोहिणी, ये। रसिया। मेहरबान कदरदान, एक हे बुढ़वा त एक हे जवान, जेकर साथ होवत हे कन्यादान। आय, आय, हमर बर रे।